चांद की खूबसूरत तस्वीरें भेज रहा है। यात्रा में डी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अस पुज्जे दे आं अला माडल टाउन। ते मेरे पिच्छे तुसीं दिक्खी सकदे ओ कि इक बड़ा ही पराना जेह्ड़ा तलाब ऐ ते एह्दी हालत जेह्ड़ी ऐ बड़ी खस्ता बनी दी ऐ और जेह्ड़ा सरबंधित विभाग ऐ ओह् बी जेह्ड़ा इस ओर ध्यान जेह्ड़ा ओह् नेईं देआ करदा। अगर गल्ल कीती जाए ते जेह्ड़ी सरकार ऐ ओह् समें-समें उप्पर जेह्ड़े ऐ तलाब गी बचाने आस्तै जेह्ड़े ऐ लक्खां रपेऽ दा फंड जेह्ड़ी ऐ पंचायतां गी दिंदी ऐ। कीती जाए ते पिछले साल ही जेह्ड़ा ऐ सरकार दी तरफों इत्थै जेह्ड़ा फंड बी दित्ता गेआ ही कि जेह्ड़ा तलाब ऐ एह्दी जेह्ड़ी ऐ रिपेयरिंग कीती जा, पर रिपेयरिंग करने दे बावजूद बी जेह्ड़ा विभाग ऐ उ'न्नै जेह्ड़ा इस ओर जेह्ड़ा कोई ध्यान निं दित्ता, जेह्दे बाद अगर अज्ज दिक्खा जाए ते इस तलाब दी जेह्ड़ी हालत ऐ बिल्कुल खस्ता होई चुकी दी ऐ। और इत्थै जेह्ड़े अगर गल्ल कीती जाए जिसलै तलाब दी रिपेयरिंग होई ही ओह्दे बाद जेह्ड़े स्थानीय लोक हे ओह् काफी तदाद बिच इस तलाब दे कोल आंदे ही और सैर बगैरा इत्थै करदे ही। और अज्ज दी गल्ल कीती जाए ते अज्ज इस तलाब दी हालत ऐसी होई चुकी दी ऐ कि कोई बी स्थानीय निवासी जेह्ड़ा इत्थै जेह्ड़ा नेईं आए करदा। उं'दा इ'यो आखना ऐ कि एह् तलाब दी जेह्ड़ी ऐ रक्ख रखाव जेह्ड़ा विभाग करदा ओह् बी जेह्ड़ा इस ओर कोई ध्यान निं दिंदा। झाड़ियां जेह्ड़ियां ओह् उग्गी दियां न और तलाब जेह्ड़ा पूरी तरह तो जेह्ड़ा गंदा होए दा ऐ। और लोकां ने जेह्ड़ी ऐ सरकार अग्गें अपील कीती ऐ कि जेह्ड़ा पराना तलाब ऐ इस ओर ध्यान दित्ता जाए, एह्दी जेह्ड़ी ऐ साफ सफाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जाए ताकि जेह्ड़े स्थानीय लोक न ओह् शामीं दे बेल्ले जेह्ड़े ऐ इत्थै आई सकन। इस उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै स्थानीय लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि किन्ना पराना तलाब ऐ और कदूं दी एह्दी जेह्ड़ी ऐ खस्ता हालत जेह्ड़ी ऐ ओह् बनी दी ऐ। सर, सब तो पैह्लें थुआढ़ा नाम? जनाब, मैं नरेश कुमार। नरेश कुमार जी, किन्नी पराना तलाब और कदूं दी एह्दी हालत जेह्ड़ी ऐ खस्ता होई? बहुत ज्यादा पराना जी, साढ़ी संभाल कोला पैह्ले दा तलाऽ ऐ। पैह्ले बड़ी सफाई होंदी ही। जदूं आए पर एह् अपने एमपी साहब पैहा ला दे न, ओह्दे बाद च गंद बड़ा होई गेआ इत्थै। हां, बड़ा नोट लाए इ'नें। ते कुछ लोकें दे पैसे बी रेही गेदे न नरेगा दे, अजें थ्होए निं ऐ, 2-2 साल होई गे। 45-45 दिन लाए दे न इ'नें। इं'दे पैसे रौंह्दे न। एह् बेचारे दुनिया बड़ी तंग ऐ। ते साढ़े डिपार्टमेंट आह्ले कोई कक्ख निं करा दे, ब्लाक आह्ले बी इ'नेंगी पैसा निं देआ दे। ते आखदे देई ओड़ेआ, देई ओड़ेआ, एह् निं समझ आई, दित्ता कुछ ही ऐ। जनाब, अगर गल्ल कीती जाए, जेह्ड़ा तलाब बनाए दा ऐ, एह्दी रक्ख रखाव आस्तै कोई बंदा बुंदा रक्खे दा जेह्ड़ा कोई सफाई सफूई करदा ऐ? कोई कक्ख निं जनाब रक्खे दा महाराज, इ'नें कोई कक्ख निं रक्खे दा। नरेगा आह्ले सफाई करांदे हे। हून एह् पत्तल बड़ी होई गेई ऐ, हून एह् बड़ा गंद होई गेआ एह्दे च, असें पिच्छें मच्छी मुच्छी बी पुआई ही। लेकिन हून गंद बड़ा होई गेआ। अस चाह्न्ने कि एह्दी सफाई होवे। जेह्ड़े भैन भ्राऽ बाह्रा कोई औंदे न, सरोवर दिक्खन ते चंगी गल्ल ऐ। इ'यां गंद बड़ा। अगर गल्ल कीती जा तो पैह्ले दी सफाई होई दी? हां जी, बिल्कुल महाराज। ते हून कदूं दी जेह्ड़ी ऐ? एह् सफाई महाराज, उ'न्न बंटी ने कढाया हा तलाऽ। बंटी ठेकेदार साढ़े ग्रां आह्ला। उ'न्न तलाऽ कढाया हा, मिट्टी कढाई, बाह्र कढाई, सफाई कराई ही। ओह्दे बाद च उ'नें पत्तल पाई ओड़ी इ'नें बिच। ते पंचायत आह्ले उ'नें निं पत्तल दा सफाया होए, सफाई कीती जाए पत्तल दी, ते फिर बड़ा लाभ ऐ सानूं। ते जेह्ड़े आस-पास दे जेह्ड़े थुआढ़े ग्रां दे लोक न, जंदे न शामीं जिसलै साफ सफाई होई दी होंदी ही पैह्लें? हां, बिल्कुल जनाब, रोज ग्राउंड दे दुआले पर चक्कर लांदे हे तलाऽ दे। सैर बगैरा करदे? सैर बगैरा करदे हे। ते हून दी अगर गल्ल कीती जाए? हून कोई जंदा निं उत्थै महाराज, डरदे जे निं जंदा, कोई सप्प कीड़ा आई जाए। इन्ना इन्ना घाऽ चढ़े दा दुआले, जड़ी चढ़ी दी ऐ, ओह् कांग्रेस जड़ी केह् आखदे न, चिट्टे फुल्लें आह्ली, ओह् बड़ी चढ़ी दी ऐ। हून महां मुश्कल ऐ जी, हून कोई निं सरकार अग्गें केह् अपील करदे ओ? अपील करने आं भी एह्दी सफाई होए ते सरोवर बनाया जाए। हां जी। एह् साफ तौर ते स्थानीय लोक ही, इं'दा इ'यो आखना ऐ कि जेह्ड़ा पैह्ले बी कम्म होआ ही, जेह्ड़ा ठेकेदार दी तरफों कम्म लाया गेदा ही, ओह्दे बी जेह्ड़े कुछ मजदूर ऐसे बी ऐ हे जिं'दी पेमेंट जेह्ड़ी ऐ हाले तक निं लब्भी गेई। ओह् बी एह्दे बिच काफी नराश लब्भे करदे न। उं'दा एह् बी आखना ऐ कि जेह्ड़ी एह् सरोवर दी सफाई ऐ, ओह् जेह्ड़ा सरबंधित विभाग ऐ, ओह्दी तरफों नेईं कराई गेदी, जेह्दे कारण जेह्ड़ी ऐ काफी झाड़ियां जेह्ड़ियां ओह्दे आले दुआले सरोवर दे उग्गी दियां और अज्ज दे टाइम बिच कोई बी स्थानीय निवासी जेह्ड़ा उत्थै नेईं जंदा। पैह्ले जिसलै सफाई होई दी ही, ओह्दे बाद जेह्ड़े स्थानीय लोक ही, ओह् सैर करने आस्तै शामीं जेह्ड़ा सरोवर दे उद्धर जंदे ही। इस बेल्लै जेह्ड़ा उत्थै इन्नी हालत ओह्दी खराब होई चुकी दी ऐ कि स्थानीय लोक बी उत्थै जाने तों जेह्ड़ा परहेज करा करदे न। इस बजह कन्नै साढ़े कन्नै होर बजुर्ग न, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे। केह् नांऽ चाचा थुआढ़ा? मेरा नांऽ जी ओम प्रकाश। ओम प्रकाश जी, केह् आखना चाहोगे, किन्ना पराना सरोवर ऐ ते केह् हालत बनी दी ऐ? साढ़े बजुर्ग आखदे भई बड़े पराना तलाऽ ऐ। एह्दी सफाई बी जेह्ड़ी होई ऐ, जि'यां बास्ते पैह्ले जेह्ड़ा साढ़े टैंकी, हून रबड़ी होनी बी सफाई कराई दी, बिल्कुल साफ होई गेदा। एह्दे बाद जेल्लै फ्लावर ऑफ लोटस ग्रो होई जंदी, उ'नें उं'दी डेकोरेशन बास्तै ओह् लगदे बड़े चंगे न, लेकिन जिन्ना चिर ओह्दी क्लीयर निं, सफाई निं होऐ, इन्ना चिर ओह्दी डेकोरेशन होऐ। इ'नें बिच इक ब्रिज बनाए दा बी पराने सोचेआ, लेकिन ओह् बी अज्ज इ'यां डिले गै रेह्दा कुतै। जेल्लै कोई साढ़ी डैथ होई जंदी ऐ, अस अगर टूटियां नेईं होन, ते उत्थै जेह्ड़े साढ़े रिश्तेदार आंदे ना, उं'दे हत्थ मूंह धोने बास्तै उं'दा पानी, मतलब, एह् निं ऐ। उत्थै हत्थ मूंह धोने बास्तै नेईं, पौड़ियां बनाई दियां न, लेकिन उं'दी जेह्ड़ी ऐ ना, क्लीननेस है निं। हां, सफाई निं ऐ। नेईं, गल्ल ऐ। अस आखने आं भई सफाई होवै, भैन भ्राऽ आवै, कोई पिंडा दी इज्जत बी बनदी ऐ। में भी इ'नें लोकें थोह्ड़ी डेवलपमेंट जां इं'दे आपे बिच ओह् ऐ, सलूक ऐ, इन्वायरमेंट होई। और जेह्ड़ा एह् तलाब ऐ, ओह्दी बी जेह्ड़ी हालत ऐ, ओह् काफी खस्ता होई दी ऐ। ते स्थानीय लोक जेह्ड़े न, ओह् काफी नराश लब्भे करदे। उं'दा इ'यो आखना कि सरबंधत विभाग दे अधिकारियें गी जेह्ड़ा इत्थै आना चाहिदा और एह्दी जेह्ड़ी ऐ पूरी साफ सफाई जेह्ड़ी ऐ, ओह् करनी चाहिदी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तो दिनेश सूद। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, इसलै साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ, एह् पीएचई दफ्तर जल शक्ति विभाग दे कार्यालय कठुए दे बिच ऐ। सामनै तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि एह् दफ्तर ऐ, दफ्तर दे बाह्र अस पुज्जे दे आं। इत्थै कुछ नौजवान जेह्ड़े न, बड़े हताश और निराश होइयै अंदरा निकले न। इ'नें पुच्छने आं केह् मामला ऐ और केह् परेशानी न, दिक्कतां जेह्ड़ियां विभाग कोला आवा करदियां। जी सर, केह् नांऽ और केह् परेशानी ऐ? सर, मेरा नांऽ विकास उपाध्याय। इत्थै सर, साढ़ा इक टैंडर निकलेआ हा जल जीवन मिशन दा, ओएचडी दे उप्पर जेजेएम दी स्लोगन ते पेंटिंग दा, एडवर्टाइजमेंट दा टैंडर हा। टैंडर पैह्ली बारी निकलेआ साढ़ा, सानू डिपार्टमेंट टीओ साहब ने बुलाया, एक्शन साहब ने बुलाया, इ'नें आखेआ, "थुआढ़ा टैंडर निकलेआ, तुस सीडीआर लेआओ ते जमा कराओ।" ओह्दे बाद अस सीडीआर लेइयै ते साढ़ी सीडीआर एक्सेप्ट निं कीती, बोला कि एक्शन साहब कन्नै मिलो जाइयै। जेल्लै मिले ते ओह् आखदे कि में टैंडर फ्रैश करी ओड़ेआ। फ्रैश करने दे बाद अस फिर वेट कीता, इ'नें आखेआ कि कंडीशनां लानियां अस कुछ, अस वेट कीता इस चीज़ दा। ओह्दे बाद दोबारा जेल्लै टैंडर लग्गेआ ते इ'नें ओह्दे बिच केह् कीता कि इंश्योरेंस दी, लेबर इंश्योरेंस ते ओह्दे कन्नै एक्सपीरियंस दी कंडीशन लाई दी, अस ओह् बी फुलफिल कीती। दूई बारी बी टैंडर साढ़ा ओपन होएआ, मगर इ'नें केह् कीता कि सानूं ऑफिस बुलाए, बोलदे कि थुआढ़ी इंश्योरेंस जेह्ड़ी ऐ ओह् अपलोड निं होई दी। में आखेआ, "सर, साढ़ी इंश्योरेंस अपलोड होई दी।" जिसलै दफ्तर आइयै चैक्क कीता, साढ़ी अपलोड ही। यानी उस तरीके पर सानूं हरास करने दी कोशिश कीती, क्योंकि जेह्ड़ी दूई पार्टी ही, कोई ग्लोबल मीडिया जम्मू दी पार्टी, उं'दे कन्नै इं'दी मिली भगत ही। इ'नें पैह्लें बी साढ़ा ताइयों टैंडर कैंसल कीता कि उ'नेंगी टैंडर नेईं मिलेआ, दूई बार बी सानूं हरास करने दी कोशिश कीती। ओह्दे बाद जिसलै उं'दे कन्नै साढ़ी गल्ल होई कि इंश्योरेंस साढ़ा अपलोड हा, ओह्दे बाद इ'नें आखेआ कि डाकूमैंट देओ, अस थुआढ़ा अलाटमेंट करी दिन्ने आं। अस डाकूमैंट इ'नेंगी देई ओड़े, इ'नें सानूं कोई अलाटमेंट निं कीती। फिर सानूं आखदे लगे कि दूई पार्टी ग्लोबल मीडिया उ'नें कोई ग्रीवेंस लाई दी ऐ ते तुस आपूं बिच्चें कोई बार्गेनिंग करी लैओ। में आखेआ, "सर, अस केह्, उं'दा टैंडर निं निकले दा, टैंडर मेरा निकले दा, टैंडर मेरे नांऽ दा फाइनेंशियल ओपन होए दा, एह् डाकूमैंट न मेरे नांऽ दे, दविंदर कुमार दे नांऽ दा, एह् तुस दिक्खी सकदे ओ sir, amount, lowest amount quoted by Davinder Kumar, ठीक ऐ, मेरे नांऽ दा टैंडर निकले दा, जिस पार्टी दा टैंडर ही निं निकले, में ओह्दे कन्नै केह् बार्गेनिंग करनी, ठीक ऐ?" ते कारण केह् ऐ एह्दे पिच्छे, बजह केह् लगदी? बजह केह् लगदी सर? मोटी कमाई ऐ, मोटी, क्योंकि इक ते अंडर रूल एह् आंदा कि कोई बी टैंडर लगदा, ओह्दी कोई एस्टीमेट कास्ट होंदी ऐ। एह् विदाउट एस्टीमेट कास्ट दे टैंडर लग्गेआ। अस सांबे बी कम्म कीता। ई टैंडर भरेआ तुसें? ई टैंडर भरेआ, सांबे कम्म कीता, उत्थै 12 लक्ख दा कम्म, ओह्दे लखोए दा, मेरे कोल एनआईटी ओह् बी पेदी ऐ, 12 लक्ख। इ'नें अमाउंट निं पाई। अमाउंट इस बजह कन्नै निं पाई कि उ'नें पता कि जेह्ड़ी अस कंडीशनां लानी, इत्थै कुसै ने फुलफिल निं करनी ऐ। इं'दी परानी सैटिंग ही उस पार्टी कन्नै, ते इ'नें अपनी मर्जी दा रेट पाना हा। क्योंकि अगर बाकी जगह पर, अगर डिस्ट्रिक्टें च कम्म लग्गे दा, उ'नें एस्टीमेट कास्ट पाई दी, इ'नें कैं निं एस्टीमेट कास्ट पाई? क्योंकि एह्दा रीजन एह् हा कि एह् मोटी कमाई करना चांह्दे। केह् लगदा कि सरकार गुड गवर्नेंस दी गल्ल करदे, दूए पासै नौजवानें कन्नै जि'यां धक्का गै होआ किस्म दा? बिल्कुल सर, बिल्कुल धक्का होआ दा। गुड गवर्नेंस तुस लैओ, इस बजह कन्नै साढ़ा कठुआ जेह्ड़ा ऐ, ओह् 14वें नंबर पर गुड गवर्नेंस दे जेह्ड़ी लिस्ट बिच ऐ, क्योंकि इत्थै करप्शन जेह्ड़ी ऐ, ओह् चरम सीमा पर ऐ। अफसर बिना करप्शन दे गल्ल निं करा दे। अज्ज तुस दिक्खा दे ओ कि अज्ज सानूं सांबे अद्धे घैंटे बिच अलाटमेंट मिली, अस डाकूमैंट दित्ते, सानूं अद्धे घैंटे बिच जेह्ड़े उद्धर दे टीओ साहब हे, उ'नें अलाटमेंट दित्ती। हून एक्शन कन्नै मिले, केह् आखदे, कोई बैह्स होई? उ'नें आखेआ कि तुस, में डाकूमैंट दे स्हाब कन्नै ठीक ऐ, तुस जो करना करी लैओ। इं'दा बयान कि दिक्खो जी, थुआढ़ी रिक्वायरमेंट फुलफिल निं ऐ हियां, ते ओह्दे आस्तै हैवी मशीनरी चाहिदी। तुस कंडीशन रक्खी दी हैवी मशीनरी दी, हैवी मशीनरी 100 फुट हाइट दे उप्पर अस यूवी प्रिंटिंग लानी। यूवी प्रिंटिंग मतलब कि हून यूवी प्रिंटिंग मशीन 50 लक्ख रपेऽ दी आंदी ऐ, 10 लक्ख दे टैंडर आस्तै उ'नें कोई मशीन थोह्ड़ी खरीदनी। अजकल हर चीज हायर होई जंदी। हून कल गी कोई गौरमैंट टैंडर पांदी ऐ, पीडब्ल्यूडी आह्ले अर्थवर्क दा पांदे न, 2 लक्ख दा कम्म, ओह्दे आस्तै कोई कंडीशन होंदी कि तुस जेसीबी अपनी खरीदनी ऐ? अजकल किराए पर लेई सकदा। किराए पर मिली जंदी ऐ। यूवी प्रिंटिंग ऐ, तुस मार्केट च जाओ, स्क्वायर फुट दे स्हाब कन्नै जिन्नी मर्जी लेई लैओ। हैवी मशीनरी केह्ड़ी चाहिदी? मिगी उं'दी गल्ल दा एह् समझ निं आया कि इक एड्डे बड्डी कुर्सी पर बैठियै केह् गल्ल करा दे कि हैवी मशीनरी चाहिदी। इक 2.5 फुट दा टूल चाहिदा, जेह्दे पर खड़ोइयै फेविकोल दी ग्राउंड होनी ते उप्पर फ्लैक्स आह्ले साहीं चमकाना। केह् लिखदे ओह्दे उप्पर तुस? ओह्दे उप्पर जल जीवन मिशन दे स्लोगन होंदे कि जल ही जीवन है। पर नौजवान, एह् ते मेरे कन्नै इक केस होआ, पता निं किन्ने हजारां नौजवानें कन्नै ऐसा होंदा, कोई बोलदा, कोई नेईं बोलदा, ठीक ऐ ना? ते इस बजह कन्नै में लोक, मिगी टैंडर मिले नेईं मिले, मिगी ओह्दी कोई परेशानी निं ऐ। मगर एह् कि में लोकें सामनै लेआना चाह्न्नां कि एह् जेह्ड़ा अस्तित्व ऐ, एह् डिपार्टमेंट दा, एह् डिपार्टमेंट दे बिच धांधली होआ दी, इस तरीके कन्नै साढ़ी यूथ जेह्ड़ा ओह् निराश होआ दा। ते अज्ज फिर आत्मनिर्भर भारत जेह्ड़ी गल्ल होआ दी ऐ, ते कुत्थै यूथ स्टैंड करगे जे इस तरीके दी उं'दे कन्नै बिहेवियर होग? ते इस वास्तै मिगी बड़ा अफसोस ऐ इस चीज़ दा कि जेह्ड़ी अफसरशाही ऐ, ओह् इन्नी हावी होई चुकी दी ऐ। केह् आखना चांह्दे ओ गवर्नमेंट? हां, अस ते अपनी कार्रवाई करनी ऐ। अस एलजी प्रशासन कोला बी, चाहे विजिलेंस च जाना पौग, कुतै बी जाना पौग, इंसाफ आस्तै अस करना। साढ़े कोल एविडेंस पेदे न। अस बी दिक्खा ने कि डिपार्टमेंट केह् रवैया अपना दा ऐ, पर इ'नेंगी जवाब देना पौना इस चीज़ दा। थुआढ़ा केह् रद्द कीता गेआ? साढ़ा रद्द कीता गेआ। मगर इक चीज़ एह् ऐ कि अगर अस फाल नेईं करदे, साढ़े डाक्यूमेंट च प्राब्लम ही, सानूं टैक्नीकली बाह्र करी ओड़ना हा इ'नें, फाइनेंशियल ओपन निं करना। चलो, फाइनेंशियल ओपन बी इ'नें बाई मिस्टेक करी ओड़ेआ, मगर ओह्दे बाद अगर कोई प्राब्लम, सानूं नोटिस ते आना चाहिदा ना, सानूं पता लग्गना चाहिदा कि साढ़ा डाक्यूमेंट जेह्ड़ा ऐ ओह् फेक ऐ जां ओह्दे च कोई एरर ऐ। बिना नोटिस दित्ते दे तुस दूई पार्टी गी टैंडर बी देई ओड़ेआ। साढ़े कोला, इ'नें अपनी कमेटी बठाली, 1 रपेआ थल्ले करियै उसी टैंडर बी देई ओड़ेआ। इन्नी तुस दिक्खो गुंडागर्दी ऐ कि इंसान दे राइट ही खत्म करी ओड़े इ'नें। जिस बंदे टैंडर निकले उसी पुच्छेआ तक निं, ते होर दूई पार्टी कन्नै बार्गेनिंग कीती, नेगोशिएशन कीती ते टैंडर उसी देई ओड़ेआ। बिल्कुल, काफी शर्मनाक वाकया। तुसें दिक्खेआ कि विकास होरें सनाया कि एह् कल्ले निं हैन, बड़े सारे नौजवान जेह्ड़े इं'दे कन्नै कम्म करदे न। और तुसें सनाई ओड़चै कि जि'यां जम्मू कश्मीर प्रदेश सरकार दा, जि'यां तुस दिक्खा करदे ओ कि जल शक्ति मिशन दी तरफा जेह्ड़ा तुस दिक्खा करदे ओ, ओएचडी होआ दा, उं'दे पर बड्डे बड्डे स्लोगन लिखा दे न कि जल ही जेह्ड़ा जीवन ऐ उसी बचाओ। तुस दिक्खा करदे ओ कि बड्डे बड्डे ओह्दें पर लखोआ करदा ऐ। उ'ऐ कम्म काज एह् करदे नौजवान जेह्ड़े न कठुआ दे। अज्ज साढ़े कन्नै इ'नें मुलाकात कीती ऐ, इ'नें अपनी जेह्ड़ी ऐ क्हानी, पूरी दास्तान सनाई ऐ कि कि'यां जेह्ड़ा इं'दा दो बारी टैंडरिंग जेह्ड़ी ई टैंडर प्रक्रिया दे बिच इं'दा टैंडर सफल होंदा ऐ, निकलदा ऐ, ओह्दे बाद कुछ कंडीशनां जेह्ड़ियां बाद च लाई जंदियां, ओह् बी एह् फुलफिल करदे न, लेकिन कुतै ना कुतै जेह्ड़ा एक्सिन पीएचई जेह्ड़े न ओह् इ'नेंगी निराश करदे न। उं'दे अपने कोई खास जेह्ड़े चहेते न उ'नेंगी उ'नें टैंडर देई दित्ता ऐ। प्रक्रिया जेह्ड़ी ऐ बिल्कुल ओह्दे बाह्र जाइयै रूल गी बिल्कुल जेह्ड़ा ऐ दरकनार रखदे होई जेह्ड़ा ऐ टैंडर उ'नें अपने चहेते लोकें गी दित्ता। और इ'नें आखेआ कि अग्गें इ'नें जेह्ड़ा कोर्ट दा दरवाजा बी खटखटाना। और एलजी प्रशासन अग्गें इ'नें गुहार लगाई ऐ कि नेह् जेह्ड़े अधिकारी इत्थै बैठे दे न, जेह्ड़े नौजवान युवाएं गी कुतै ना कुतै हताश करा दे न, निराशा कुतै ना कुतै युवाएं दे चेहरे पर साफ लब्भा करदी ऐ। और इ'नें मंग कीती ऐ कि ऐसे अधिकारियें दे उप्पर कुतै ना कुतै कार्रवाई कीती जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। कई बच्चों को लगता है कि cigarette smoking is very cool। उसको चेंज करने के लिए एज अ डॉक्टर आप क्या कहेंगे? All have to start from our own selves. अगर थोड़ा सा हम एफर्ट ले लेंगे तो we can change. कहीं ना कहीं स्मोकिंग को ग्लैमराइज किया गया। There are some actors who still promote such brands. ऐसे सेलिब्रिटीज होते हैं, the people look upon them. I personally believe and we all believe that they should not promote such things. ये जो आपने कहा कि कैंपेन लॉन्च करा है, what is the next step for the campaign itself? Availability कम करानी है, एक्सेसिबिलिटी कम करनी और अफोर्डेबिलिटी को डिफिकल्ट बनाना है। हमें इन तीनों चीजों पे काम करना है। Nodal Officer, National Tobacco Control Programme Kashmir, doctor Mir मुश्ताक के साथ अहम बात। देखिए शनिचर रात 9:26 और रविवार शाम 6:26 पर सिर्फ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल पर। ऑपरेशन 20 अगस्त को परफॉर्म होगा। आज सीहोर में सीएम शिवराज होंगे, जहां वो आदिवासी सम्मेलन में शामिल होंगे। यहां वो सिंचाई परियोजना की सौगात देंगे। जंग से पहले बीजेपी शासित राज्यों के विधायकों का एमपी में डेरा डाल दिया गया है। आज भोपाल में 230 विधायकों की ट्रेनिंग होगी, जिसमें सभी विधानसभा सीटों का दौरा कर केंद्रीय नेतृत्व को रिपोर्ट पर काम होगा। आज रायपुर में आम आदमी पार्टी की बड़ी सभा होने वाली है, जिसमें दिल्ली सीएम अरविंद केजरीवाल और पंजाब सीएम भगवंत मान शामिल होंगे और लोगों के बीच गारंटी कार्ड रखेंगे। मुरैना में होटल में बदमाशों का आतंक दिखा। गुंडा टैक्स नहीं देने पर बदमाशों ने यहां मारपीट के साथ जमकर तोड़फोड़ की। एमपी में बीजेपी जन आशीर्वाद यात्रा निकालेगी। पार्टी के केंद्रीय नेता भी शामिल होंगे। जल्द ही इसका रूट फाइनल होगा। केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया का ग्वालियर चंबल दौरा आज से हो रहा है। वो 20 अगस्त को बीजेपी प्रदेश कार्य समिति की बैठक में शामिल होंगे और अगले 5 दिनों तक कई कार्यक्रमों में शिरकत करेंगे। भोपाल में आज राज्य विधिक सम्मेलन का आयोजन किया गया, जिसमें प्रदेश भर के वकील शामिल हो रहे हैं। एडवोकेट प्रोटेक्शन एक्ट समेत कई मुद्दों पर इसमें चर्चा होगी। शिकंजे में इंदौर इंजीनियर हत्याकांड के आरोपी का पुलिस ने जुलूस निकाला। Cigarette smoking is very cool. उसको चेंज करने के लिए एज अ डॉक्टर आप क्या कहेंगे? All have to start from our own selves. अगर थोड़ा सा हम एफर्ट ले लेंगे तो we can change. कहीं ना कहीं स्मोकिंग को ग्लैमराइज किया गया। There are some actors who still promote such brands. ऐसे सेलिब्रिटीज होते हैं, the people look upon them. I personally believe and we all believe that they should not promote such things. ये जो आपने कहा कि कैंपेन लॉन्च करा है, what is the next step for the campaign itself? Availability कम करानी है, एक्सेसिबिलिटी कम करनी और अफोर्डेबिलिटी को डिफिकल्ट बनाना है। हमें इन तीनों चीज़ों पे काम करना है। Nodal Officer, National Tobacco Control Programme Kashmir, doctor Mir Mushtaq के साथ अहम बात। देखिए सनीचर रात 9:26 और रविवार शाम 6:26 पर सिर्फ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल पर। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दे खोड़ सब डिवीजन दी पंचायत लोअर नरैना च लेई आए आं, जित्थै इक किसान भ्राऽ द्वारा सब्जियां लाई दियां और डबल मुनाफा ओह् भ्राऽ साढ़ा कमा दा ऐ। ओह्दे कन्नै गल्ल करगे। जि'यां तुसें इत्थै सब्जियां लाई दियां, किन्ना जैदा बेनिफिट होआ तुसेंगी? सर, मेरा नांऽ रंजीत सिंह ऐ, में लोअर नरैना रैह्ने आह्ला ऐ। तो मतलब में इत्थै कनक लांदा रेहा हां, ते हून में लान्ना इत्थै करेले ते कद्दूं। ते कनकै कोलूं डबल फायदा होआ दा कि कोई बी परेशानी आंदी ऐ, एग्रीकल्चर कन्नै संपर्क करने आं। अज्ज इत्थै भजन सर आए दे, कन्नै रमन सर आए दे न दोए। ते कोई बी परेशानी होऐ, इं'दे कन्नै संपर्क करने आं, साढ़ी परेशानी एह् दूर करदे न। बाकी सब्जियां जे दिक्खेआ जा, कनकै कोलूं डबल फायदा ऐ। ते बाकी बी किसान भ्राऽ सारे सब्जियें दा इस्तेमाल करन, सब्जियां लान। ते नरवाल मंडी इत्थूं भेजने आं अस, ते बाकी बी मतलब घर बी इस्तेमाल करने आं। ते बाकी कनकै कोलूं ठीक ऐ, कोई ओह्दे च मतलब कोई ओह् निं ऐ, बाकी सब ठीक ऐ जो बी। बाकी जेह्ड़े लोक न, उ'नें केह् मैसेज देना चाह्गे तुसें किसानें गी? मैसेज इ'यै देना चाह्न्ने आं कि सब्जियां जैदा कोलूं जैदा लाओ, तो एह्दे बेनिफिट ऐ। हां। जि'यां कि इ'नें आखेआ कि सब्जी जैदा कोला जैदा लाओ, सब्जी च बड़ा जैदा बेनिफिट ऐ। साढ़े कन्नै एईओ खोड़ जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां किसान भ्राऽ साढ़े ने कन्नै आखेआ कि सब्जियें च बड़ा जैदा बेनिफिट ऐ, तुं'दा केह् आखना एह्दे च? और केह्ड़ी-केह्ड़ी स्कीमां डिपार्टमेंट कोल न जेह्ड़ी किसान भ्राऽ यूज़ करियै डबल इनकम कमाई सकदे न? शुक्रिया सुनील जी। में तुं'दे राहें सारे किसान भ्राएं अग्गें इ'यै रिक्वेस्ट करगा कि तुसें अपने खेतरें च कैश क्रॉप लाना शुरू करी ओड़नी चाहिदी, क्योंकि कैश क्रॉप जि'यां गै तुं'दी फसल जल्दी त्यार होई जंदी ते उस्सै बेल्लै एह् मंडी च बिकी जंदी। विदिन डेज, जिस दिन तुं'दी फसल बिकदी, उस्सै दिन तुसेंगी पैसा लब्भी जंदा ऐ। ते जि'यां तुस पैह्लें, साढ़े किसान भ्राऽ गल्ल करा करदे हे कि अस पैह्लें इत्थै कनक दी खेती करदे हे। में चाह्न्नां कि कनक दी खेती कन्नै कन्नै सारे भ्राऽ जेह्ड़े न, ओह् सब्जियें दी खेती जरूर करन, क्योंकि जित्थै कनक दी खेतरें चा तुसेंगी थोह्ड़ा मुनाफा घट्ट होंदा ऐ, उत्थै एह् फार्मर अज्ज दी डेट बिच 30,000 रपेआ पर कनाल दा फायदा लै दा सब्जी दी खेती बाड़ी करियै। जि'यां साढ़े कोल उन्नत सीड जेह्ड़े न, मतलब हाइब्रिड सीड साढ़े कोल आंदे रौंह्दे न। जि'यां इस बेल्लै साढ़ा एह् बिल्कुल रेनफेड एरिया ऐ, कंढी एरिया ऐ, एह्दे बिच एह् जेह्ड़े कद्दू दी खेती करा दे न, करेले दी खेती करा दे न, खीरे दी खेती करा दे न, और मिगी लगदा कि आन एन एवरेज जेह्ड़ा ऐ 30,000 रपेआ प्रति कनाल दे स्हाबै कन्नै इ'नेंगी प्रॉफिट होना ऐ, जेह्ड़ा दूई फसल लाने कन्नै जेह्ड़ा 5-6,000 कोला, 6-7,000 कोला एह् उप्पर नेईं जंदे हैन। ओह्दे कन्नै कन्नै गै जेह्ड़ा साढ़ा पूरा एग्रीकल्चर डिपार्टमेंट खोड़ दे अंडर जेह्ड़ा एरिया आंदा, इस बेल्लै कोई 250 हैक्टर जेह्ड़ी सब्जी जेह्ड़ी ऐ ओह् लग्गी दी ऐ। ओह्दे च फसल अपना दा जेह्ड़ा फायदा होआ करदा, ओह् अपने घर दी भरपाई करा करदे न। कन्नै कन्नै एह् जेह्ड़ी सब्जी जेह्ड़ी ऐ सारी तोड़ियै एह् जम्मू मंडी च भेजा करदे न। और बाकी जेह्ड़ा साढ़ा जम्मू खित्ते दे लोक न, उं'दा बी सब्जियें दी जेह्ड़ी भरपाई करा करदे न। में अपने जेह्ड़े किसान न साढ़े खोड़ ब्लाक दे, में उं'दे अग्गें इ'यै आखगा कि तुस अपनी राही बाही दे कन्नै कन्नै जेह्ड़ी तुस मुंजी लाई दी ऐ, जेह्ड़ा बी तुस फसल ला करदे ओ, ओह्दे कन्नै कन्नै अपनी सब्जियें दी खेती बाड़ी जरूर करन। मशरूम दा यूनिट बी कन्नै कन्नै लान। ओह्दे च साढ़े कोल इरीगेशन दी स्कीमां बी हैन, जि'यां PMKSY ऐ, ओह्दे च फार्मर अपना ड्रिप इरीगेशन दा इस्तेमाल साढ़े कोला लेई सकदा ऐ, स्प्रिंकलर लेई सकदा ऐ, रेन गन लेई सकदा ऐ। ओह्दे बाद पोर्टेबल स्प्रिंकलर जेह्ड़ा ऐ, ओह् लाइयै अपनी सब्जी दी जेह्ड़ी ऐ, खेती बाड़ी करी सकदा, ते जेह्दे कन्नै एह्दी इनकम जेह्ड़ी ऐ, बधी सकदी ऐ। सर, केह्ड़ी केह्ड़ी स्कीमां तुं'दे कोल ऐ? जि'यां में गल्ल करगा, जि'यां सरकार द्वारा सब्सिडी बगैरा दित्ती जंदी ऐ, होर केह्ड़ी केह्ड़ी स्कीमां तुं'दे कोल जेह्दे कन्नै फायदा चुक्की सकदे न किसान? में जिस चाल्ली तुसेंगी पैह्लें गै सनाया कि PMKSY, प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना, जेह्ड़ी साढ़े कंढी बेल्ट दे जेह्ड़े फार्मर न, उं'दे गितै बड़ी लाभकारी सिद्ध होई सकदी ऐ, जेह्दे च 55% दी सब्सिडी ऐ। 55% दी सब्सिडी, जेह्ड़े साढ़ा ड्रिप इरीगेशन ऐ, सब्जी च बड़ी कारगर साबित होंदी ऐ। अगर घट्ट बी पानी ऐ ते ड्रिप इरीगेशन लाई दी होग, जेह्ड़ा सिद्धा ओह्दे रूट जोन च पानी जाग, ओह्दे कन्नै सब्जी दी खेतीबाड़ी घट्ट पानी कन्नै बी ज़्यादा होई सकदी पैदावार। ओह्दे च स्प्रिंकलर लाई ओड़ै, घट्ट पानी कन्नै मते ज़्यादा एरिये च ओह् कवर करी सकदा ऐ। रेन गन लाई लै, पोर्टेबल स्प्रिंकलर लाई लै, जेह्दे कन्नै केह् होंदा ऐ कि इं'दी जेह्ड़ी ऐ, पानी घट्ट लगदा और ज़्यादा सब्जी लग्गी जंदी और 55% दी सब्सिडी डिपार्टमेंट कोला इ'नेंगी लब्भी बी जंदी। ओह्दे कन्नै कन्नै गै अगर कोई फार्मर साढ़े कोला अपना पावर टिलर बगैरा लैना चांह्दा ऐ, ओह् निक्का ट्रैक्टर दा इक स्वरूप होंदा, अगर ओह् लैना चांह्दा ऐ, ओह्दे उप्पर बी 50% दी सब्सिडी दिंदा ऐ डिपार्टमेंट। ओह्दे कन्नै केह् होना कि फार्मर जेह्ड़ा ऐ, अपना छोटे खेतरें च अपनी सब्जी आह्ली खेतर त्यार करियै ते अपनी राही बाही दा कम्म जेह्ड़ा ऐ, खेतीबाड़ी शुरू करी सकदा ऐ। मशरूम यूनिट अगर कोई फार्मर लाना चांह्दा ऐ, HADP दे अंडर कवर मशरूम यूनिट अगर लाना चांह्दा ऐ, ओह्दे उप्पर 35% दी सब्सिडी ऐ फार्मर गी। अपना मशरूम यूनिट लाइयै, एस्टैब्लिश करियै, ओह्दे पर 35% दी सब्सिडी ऐ, डिपार्टमेंट उसी प्रोवाइड करी ओड़ग। इस चाल्ली कन्नै अपनी अगर खेतीबाड़ी करन ते अपनी जेह्ड़ी इनकम ऐ, ओह् बधाई सकदा सर। जि'यां कि इ'नें दस्सेआ कि गौरमैंट द्वारा जेह्ड़ी स्कीमां दित्ती जा दियां लोकें दी, ओह्दे बारे च इ'नें जागरूक कीता ऐ। इ'नें लोकें अग्गें अपील कीती ऐ, किसान भ्राएं अग्गें अपील कीती ऐ कि ज़्यादा कोला ज़्यादा इं'दे स्कीमें दा लाभ उठाया जा और ताकि उं'दे किसानें दी जेह्ड़ी इनकम डबल होऐ। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाऊ, अखनूर। न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज तुसें अस लेई आए दे आं भगवती नगर स्थित बेस कैंप लेई आए दे आं। तुस दिक्खी सकदे ओ कि बेस कैंप च हून जेह्ड़ी ओह् चैह्ल पैह्ल पैह्लां की अहां दिक्खन नू आंदी ही, हून नेईं आवा दी ऐ। ओह्दा वजह एह् ऐ कि हून श्रद्धालुएं दी संख्या च हून घाटा आई गेदा ऐ ते कन्नै कि हून जेह्ड़ी गिरावट दिक्खा जा दी ऐ ते ओह्दे कन्नै जेह्ड़े लोकल लोक ने, जेह्ड़े इत्थै के जम्मू दे भगवती नगर दे रौह्ने वाले लोक ने, ओह् काफी मायूस ने। उं'दा गलाना ऐ कि पैह्ले उं'दा कम्म जेह्ड़ा ऐ आसमान छुआ दा हा, लेकिन वापस उं'दा कम्म घटा दा ऐ ते ओह् अज्ज मिस करा दे ने अमरनाथ श्रद्धालुओं की, क्योंकि उं'दे कन्नै गै इं'दे इलाके च रौनक ही। हून यात्रा जि'यां घट्ट होआ दी, किन्नी रौनक घटी गेई इलाके च, तुस किन्ने मायूस ओ तुस? जी सर, यात्रा ते बड़ी घटी दी ऐ हून पैह्ले कोला। जेल्लै शुरू शुरू यात्रा शुरू होई, उसलै काफी रश होंदा रेहा इत्थै, पर हून दिक्खने आवा दा कि यात्रा बड़ी ज्यादा घटी दी ऐ। कुछ शरधालु, चंद शरधालु आवा दे न बस। हून इ'यां बी रक्खड़ी आवा दी कन्नै, रक्खड़ियां कोल कोल जि'यां यात्रा समाप्त होंदी साढ़ी, खत्म होई जंदी ऐ, उस बजह कन्नै थोह्ड़े यात्रु घटी गेआ। अस तुसें सनागे कि जि'यां अस एह् तुसें दुकान दिखागे, पूरा एह् यात्री निवास भवन दे सामने दुकान ऐ, चाह् दी दुकान ऐ। ते अस पैह्लें बी इस कुड़ी दा इंटरव्यू कीते दा हा ते इ'न्नै गलाया हा कि इं'दा कम्म काफी बधी गेदा। अज्ज केह् फर्क पेई गेदा कम्म च? ਕੰਮ 15 ਅਗਸਤ ਕਰਕੇ ਯਾਤਰਾ ਦਾ ਕੰਮ ਘੱਟ ਸੀਗਾ। ਹੁਣ ਅੱਜ ਤੋਂ ਦੇਖੋ ਥੋੜਾ ਬਹੁਤ ਇਹਨਾਂ ਦੇ ਘਟਣ कन्नै कोई मायूसी हून? ਮਾਯੂਸੀ ਤਾਂ ਕੀ ਹੋਣੀ, ਚਲੋ ਵਾਧਾ ਘਾਟਾ ਚੱਲਦਾ ਰਹਿੰਦਾ। किन्ना फर्क पेई गेआ कम्म च? ਕੰਮ ਨਾ ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੀ ਹੈਗਾ ਸੀ ਇੱਕਦਮ। ਬਸ ਵਿਹਲੇ ਬੈਠਣ ਵਾਲਾ ਕੰਮ ਹੀ ਫਿਲਹਾਲ ਤੇ 4-5 ਦਿਨ। ਅੱਜ ਤੋਂ ਦੇਖੋ ਹੁਣ। तुस जि'यां सुनी सकदे ओ कि पैह्ले के एह् कुड़ी दा जिसलै अस इंटरव्यू कीता हा पैह्ले दूए दिन, ते इन्ना गलाना हा कि इं'दा कम्म काफी हद तक बधी चुकेआ ऐ ते काफी खुशी ही। अज्ज मायूस दिखा दे इत्थै लोक, क्योंकि इं'दा गलाना ऐ कि हून यात्रा घटी गेई ऐ, ओह्दे कन्नै इं'दा जेह्ड़ा कम्म ऐ ओह् बी ओह् इफैक्ट होआ करदा ऐ। ते साढ़े कन्नै केईं टूर एंड ट्रैवल वाले ने, इं'दा बी कम्म काफी शैल होई गेदा हा। इं'दे कन्नै जानचै अस ते किन्ना इं'दा कम्म च फर्क पेई गेदा ऐ। तुं'दे कन्नै अस जानचै कि अस दिखदे हे इत्थै बड़ा रश होंदा हा जिसलै यात्रा अपने पिछले म्हीने, हून किन्ना फर्क पेई गेदा यात्रा च ते तुं'दे कम्म च किन्ना फर्क पेई गेदा? सर, थुआढ़े सामने दिक्खी लैओ, टोटल खाल्ली पेदा सारा इत्थै। असीं बेह्ले बैठे दे आं, कोई खास के कम्म है ही नहीं है, टोटल खत्म होई गेदा। लेकिन एह् ऐ कि इक ड्यूटी ऐ कि गौरमैंट ने आखे दा कि 62 दिन यात्रा चलानी ऐ, ते साढ़ी बी ड्यूटी बनदी ऐ। जि'यां तुस अपनी ड्यूटी करा दे ओ, साढ़ी ड्यूटी, कल गी यात्री कोई आंदा ऐ इत्थै, अगर दुकान बंद दिखदा ऐ, उसी कुसै चीज जरूरत पौंदी ऐ अगर, ते इत्थै बंदा ही कोई नहीं होग ते यात्री कुत्थै जाग? इस दफा यात्री कुत्थै कुत्थै ज्यादा गे? मतलब जम्मू दी केह्ड़ी केह्ड़ी जगह ऐ जेह्ड़ी ओह् घूमन आस्तै गे? इत्थूं मैक्सिमम यात्री ते अमरनाथ आस्तै ही आंदा, ते फिर अमरनाथ यात्रा करने दे बाद केईं लोक वैष्णो देवी जाना पसंद करदे न, ते केईं लोक ऐसे न जेह्ड़े इत्थै जम्मू दा साढ़े लोकल जेह्ड़े मंदर बगैरा न, ओह् दिक्खना चांह्दे न, ते प्लस जेह्ड़ा साढ़ा नमां जेह्ड़ा बार्डर प्रमोट कीता इस टाइम J&K government ने, सुचेतगढ़ बार्डर, ते ओह् दिक्खना पसंद करदे न। ते कुछ लोक शिवखोड़ी चली जंदे न। हर बंदे दा इक अपना अपना रुझान ऐ अलग अलग जगह जाने दा। जेह्ड़ा बंदा जित्थै नेईं गेदा, केईं इस बारी मैक्सिमम यात्री हे नमां, कि अग्गें ते यात्री औंदा हा रिपीट, इस बारी ज्यादा यात्री नमें हे जेह्ड़े पैह्ले फर्स्ट टाइम आ दे हे, ठीक ऐ, जि'नें इस चीज दा पता निं ऐ हा। ते ओह् लोक ज्यादातर जेह्ड़े आए न अपना अमरनाथ यात्रा करने दे बाद कटरा और शिवखोड़ी दा उ'नें पूरा अपना घूमियै ते ओह्दे बाद वापसी गे न। इस बारी शिवखोड़ी बी अच्छा, मतलब कि कस्टमर गेआ, अच्छी यात्रा गेई ऐ। उत्थूं लोकें बी, चलो, बड़े सालें बाद उं'दा थोह्ड़ा कम्म चलेआ होग इस बारी। बट एह् ऐ कि जो चीज सोची दी ही अस लोकें, ओह् चीज होई निं ऐ। जिन्ना रजिस्ट्रेशन होए दा हा, उन्ना यात्री आया निं ऐ। ओह्दा थोह्ड़ा बाह्र जेह्ड़ा अपने फ्लड बगैरा आए दा, ओह्दा बी थोह्ड़ा प्रभाव पेआ ऐ ते कुछ आखना निं चाहिदा। तुहां केह् लगदा ऐ, तुहां एह् हून लोकल तुस रौह्ने आह्ले लोक ओ भगवती नगर दे, भगवती नगर इक चैह्ल पैह्ल लग्गा दी ही, इक फैस्टिवल जेहा म्हौल लग्गा दा हा, अज्ज केह् म्हौल बनी गेदा? अज्ज ते सर जि'यां आम बाकी साल च जि'यां होंदा ना, भगवती नगर खाल्ली पेदा, अज्ज ते इस टाइम ते ओह् म्हौल ऐ। एह् सवाल इसलेई पुच्छेआ कि हाले यात्रा चला करदी ऐ ते जे यात्रा समाप्त नहीं होई दी ते तुहां केह् उम्मीद ऐ कि यात्रा हून बापस रिवाइव करग? नेईं सर, हून ते कोई उम्मीद निं ऐ कि भाई अमरनाथ यात्रा हून दोबारा कोई सर्वाइव करग इस साल दे बिच। हून अगर अस इत्थै बैठे दे आं थोह्ड़ा बहुत कि इक बुड्ढा अमरनाथ यात्रा चलनी ऐ, ओह्दा थोह्ड़ा 2-4 दिन दा थोह्ड़ा रश होई सकदा इत्थै, बट आखो अमरनाथ यात्रा इस दफा हून यात्रा ने रिकॉर्ड बी तोड़ी ओड़ेआ, जेह्ड़ा पिछले सालां रिकॉर्ड ही, ओह् टुट्टी चुके दा ऐ। ते किन्ना तुं'दा कम्म च फर्क आया और किन्ना तुस समझदे ओ कि यात्रा अहम ऐ जम्मू आस्तै? सर, साढ़ी जम्मू जेह्ड़ी अपना ट्रांसपोर्ट प्लस जेह्ड़ा साढ़ा ट्रैवल एजेंसियें दा कम्म ऐ ना जेह्ड़ा,